President which kind of organized the program at evening today. The Unani system of medicine, ancient system of medicine, जे जगह PRM मैनेजर सर आगे কথা বলছিলেন ইন্ট্রোডিউস করেছেন আয়ুর্বেদিক সিস্টেম অফ মেডিসিন আমাদের অনেক দিন ধরে এই ইউনানি সিস্টেমটা চলছে আমাদের পশ্চিমবঙ্গে আমি দেখে খুশি হলাম যে আমাদের অনেক ইউনানি প্র্যাকটিশনার বিএমএস কোয়ালিফাইড এন্ড রেজিস্টার্ড ইউনানি মেডিসিন মেডিকেল প্র্যাকটিশনার আছেন এই অনুষ্ঠানে এন্ড সিএমই তে তো পোস্ট কোভিডে सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट দুটেই মিলিয়ে আয়ুষ সিস্টেম অফ মেডিসিন কে প্রমোট করার যা চেষ্টা করছেন তার সঙ্গে আমাদের যা ডাক্তার আছেন সে মাঝে মাঝে আমি কথাটা শুনলাম যা জেনারেল ফিজিশিয়ান কোভিড যখন ছিল ফিল্ডে একটা আমি বলবো যে শাসকের মতন বেরিয়ে যখন সব ভয়ে আর একটা স্টিগমা ছিল যা আমরা দু গজ দূরি রেখে চলছিলাম সে জায়গায় আমাদের ডাক্তার বাবুরা যা আছেন সে প্র্যাকটিস করেছেন উইদাউট এনি ফিয়ার অ্যান্ড ভয় তো সবাইকে স্যালিউট জানাচ্ছি আর আমাদের ইউনানি সিস্টেম অফ মেডিসিন যারা ব্যবহার করছেন সেটাকে খুব ধন্যবাদ আর যারা যদি না করছেন সেটা করুন without any side effect, without any harmful effect and without any adverse effect খুবই ভালো কাজ করছে আর আমাদের ইউনানি সিস্টেম যা মেডিসিন আছে ইমিউন বুস্টার মেডিসিন মানুষের শরীর যদি ভালো থাকবে শক্তি থাকবে রোগের যা ব্যাকটেরিয়াল ইনফেকশন হচ্ছে সে মানুষের শরীর লড়ে ওটাকে শেষ করে দেবে তো প্রথমেই যদি খাওয়া দাওয়াটা ঠিক থাকে ইমিউনিটি ঠিক থাকে রোগ আপনাকে ধরবে না অ্যাটাক করবে না সেই আমার এটা কথাটা আর যদি হয় তাহলে আপনি কাছাকাছি যার ডাক্তার আছেন সে সঙ্গে দেখা করুন আর ইউনানি সিস্টেম থেকে আপনারা বেনিফিট পাবেন থ্যাংক ইউ ভেরি মাচ গুড ইভিনিং আজ থেকে 10 বছর আগে আমি যখন কোনো নার্সিং হোমে হসপিটালে দেখতাম সব এমবিবিএস আরএমওস আর এমনি থাকতো 90% এখন ম্যাক্সিমাম ইউএস বিএইচএমএস থাকছে দিস ইজ ভেরি গুড মানে এই গভর্নমেন্টটা মানে গভর্নমেন্ট অফ ইন্ডিয়া বলুন ওয়েস্ট বেঙ্গল এখন প্রমোট করছে না এভরি স্ট্রিম ইজ গুড এটা না আমার কাছে অনেক পেশেন্ট ক্যান্সার পেশেন্ট গলস্টোন পেশেন্ট আছে 2 বছর 3 বছর করে বিএমএস বিএইচএমএস আর আয়ুর্বেদিক আর হোমিওপ্যাথিক মেডিসিন নিয়ে আসছে আমি কখনো বলি না কি না এটা ঠিক ট্রিটমেন্ট হয়নি অনেক লোক বলে বাট এটা বলা উচিত না কি বিকজ আমি নিজে দেখেছি অনেক পেশেন্ট গলস্টোন স্লাজ ও হোমিওপ্যাথিক না আয়ুর্বেদিক ট্রিটমেন্ট করে 6 মাস পরে স্টোন চলে গেছে আমি নিজে দেখেছি তো আই হ্যাভ অলসো ফেথ ইন দ্যাট বাট একটা লিমিট এক্সটেন্ড করতে সো নো স্ট্রিম ইজ ব্যাড আপনারা যা প্র্যাকটিস করছেন ওর মধ্যেই নলেজ আরো গেইন করুন দ্যাট ইজ নট দ্য এন্ড আমাদের অ্যালোপ্যাথি সার্জারি আগে ওপেন ছিল তারপর ল্যাপারোস্কোপিক আসলো না রোবোটিক কোথা থেকে কোথা না টেলি রোবোটিক আমেরিকাতে বসে এখানে ওটি হচ্ছে সো দ্য ওয়ার্ল্ড ইজ প্রোগ্রেসিং ইভেন ইন ইউর ফিল্ড অলসো আপনাদের ফিল্ডে অনেক নলেজ বাকি আছে হোমিওপ্যাথি অ্যালোপ্যাথি দের ইজ নো এন্ড আপনারা ওইটাই আরো ভালো গেইন করুন আর বি কনফিডেন্ট অ্যান্ড প্র্যাকটিস আমরা সবাই আপনাদের সঙ্গে আছি ইভেন গভর্নমেন্টও আছে যার কাছে অনেক জিপিস ডিগ্রি নেই আপনারা চেষ্টা করুন একটা লাইসেন্স নেওয়া আর একটা সার্টিফিকেট নেওয়া চেষ্টা করুন নিয়ে একদম মন দিয়ে প্র্যাকটিস করুন আমরা অনেক হেলথ সেক্রেটারি স্পেশাল হেলথ সবার সঙ্গে আমার গুড রিলেশন তো আমরা বলেন না উইথ সার্টিফিকেট এভরিওয়ান ক্যান প্র্যাকটিস ঠিক আছে তো এটা আমি বলবো আপনারা ভালো করে প্র্যাকটিস করলে খুব ভালো লাগছে কি মানে এত দূর দূর থেকে ব্যান্ডেল অ্যান্ড বৌরিয়া থেকে লোক এখানে এসছেন মানে আমি আই ওয়াজ শকড ইন দ্য স্টার্টিং দ্যাট মানে সাচ এ গুড গ্যালারি আমি থ্যাংক ইউ বলবো আপনাদের সবাইকে
আর এটাই আমার মেন উদ্দেশ্য বলা কি আপনারা আপনার ফিল্ডে ভালো করে প্র্যাকটিস করুন আর দেখুন যদি যদি ইট ইজ ডিজিজ প্রোগ্রেসিং তাহলে ইদার আপনি অ্যালোপ্যাথিক বা সার্জিক্যাল রেফার করুন দিস ইজ আ গুড অ্যাডভাইস ফ্রম মাই সেলফ থ্যাংক ইউ Yes, everyone, good evening. कुछ लोग जो खड़े हैं डॉक्टर साहब हमारे पीछे रिक्वेस्ट है एक अच्छा सेशन चल रहा है देखिए ये कुछ ऐसी बातें हैं जैसे सर ने बताया इतनी बेंगोली मुझे समझ में नहीं आती लेकिन आई कैन ग्रैब समथिंग फ्रॉम यू कि वी आर हेल्थ प्रोफेशनल्स तो हमारी ओर से हम जो डिलीवर कर रहे हैं पेशेंट को अगर उसमें वो कहते हैं ना लाइफ इज अ लर्निंग प्रोसेस मार्केटिंग में हमारे शब्द ऐसे छोटे मोटे सर होते रहते हैं तो आपके लिए भी ये बहुत आवश्यक है कि यहाँ से हमारी ओर से जो भी बातें आ रही है वो हमारे एक्सपीरियंस और जो भी अभी तक के हमने कुछ ना कुछ नई चीजों के साथ अपने आप को जुड़ा है वही हम आपको पास करके बता रहे हैं तो मेरी बात पे आता हूँ जैसे सर ने बताया कि देयर आर नंबर ऑफ चेंजेस इन आयुर्वेदा यूनानी एंड आयुष इज आल्सो डेफिनेटली इंप्रूविंग नाउअडेज क्योंकि मोदी गवर्नमेंट काफी बदलाव कर रही है और बहुत अच्छा बदलाव कर रही है आयुर्वेदा में मैन्युफैक्चरिंग प्रैक्टिस में जो बदलाव आए हैं मेरी बात को बहुत अच्छी तरीके से अगर समझ सकते हो तो आपको पीछे की भी बात समझ में आ जाएगी एलोपैथिक में आज से कुछ साल पहले शेड्यूल टी और शेड्यूल एन के दो डिवीजन अलग अलग करके मैन्युफैक्चरिंग प्रैक्टिस को डिजाइन किया गया एलोपैथिक और आयुर्वेदिक में उसके बाद गवर्नमेंट ने एक गैजेट निकाला था कि भारत के जितने भी एलोपैथिक मैन्युफैक्चरर्स हैं वो सबको अपने मैन्युफैक्चरिंग प्लांट को जीएमपी में कन्वर्ट करना पड़ेगा टोटल फैसिलिटीज को डेडलाइन थी 31 मार्च 2024 उसके बाद फेडरेशन ने बार बार दिल्ली जाकर रिक्वेस्ट किया क्योंकि उसमें बहुत ज़्यादा एक्सपेंसेस हो रहे थे उसको फिर आगे डिजाइन करके ले गए फिर वापस एक डेट आई ऐसा करते करते अब लास्ट एंड फाइनल डेट उनको दिया गया है सबको दिसंबर 2025 तो ये बात मैंने की एलोपैथिक की उसके बाद आयुर्वेदिक मैन्युफैक्चरर्स के लिए क्यूसी लेबोरेटरीज आज कंपलसरी हो गई है और आयुर्वेदिक मैन्युफैक्चरर्स के पास इन हाउस केमिस्ट होना चाहिए क्योंकि आपको पता होगा कि आज से 1.5-2 साल पहले CIS कंट्रीज ने एक कंपनी की एलोपैथिक कफ सिरप में कोई छोटी सी वहां पे मैन्युफैक्चरिंग एरर थी लेकिन वो छोटी नहीं थी बहुत बड़ी थी क्योंकि उससे क्योंकि इंडिया इज द लार्जेस्ट एक्सपोर्टर इन एलोपैथिक रेडी प्रोडक्ट्स यू नो API में चाइना नंबर 1 है लेकिन फिनिश एलोपैथिक गुड्स में ऑल ओवर वर्ल्ड में इंडिया इज नंबर 1 तो रेपुटेशन खराब होती है इंडिया की तो उसी माध्यम से आयुर्वेदा के पीछे भी गवर्नमेंट ऑफ इंडिया काम कर रही है कि आयुर्वेदा में मैन्युफैक्चरिंग प्रैक्टिस बहुत सही होनी चाहिए और आने वाले 2 साल के अंदर GMP का भी इम्प्लीमेंटेशन आयुर्वेदा के साथ ये लोग जोड़ेंगे तो अभी तक जो मेरे पास नॉलेज है वो इन हाउस लेबोरेटरी से लेकर इन हाउस मैन्युफैक्चरिंग फैसिलिटीज को और ज्यादा सुपरसेट करने के लिए ये लोग अभी गाइडलाइंस दे रहे हैं लेकिन एक आपको छोटी सी बात बताता हूँ आपको शायद पता होगा और आपने अनुभव भी किया होगा कि आयुर्वेदा में अगर उधर क्लीन हो जाएगा नहीं हो सकता तो स्टीरॉयड वाला जो भी कंटेंट्स आता है ऐसी कंटेंट से आप अपने आप को दूर रखें आपको भी पता है कि वो पेशेंट के लिए कितना हानिकारक है अब इसी के साथ मेरी बात को जोड़ता हूँ एक होता है DMR है ना बैच मैन्युफैक्चरिंग रिकॉर्ड उसको बोलते हैं और दूसरा होता है COA सर्टिफिकेट ऑफ एनालिसिस जैसे हम एक्सपोर्ट करते हैं तो हमें ये सारी चीजें डॉक्यूमेंटेशन में चाहिए आपने अगर किसी प्रोडक्ट के लिए मेरी प्रोडक्ट हो या किसी भी आयुर्वेदिक कंपनी की प्रोडक्ट है इस चीज को याद रखना कि अगर आपको डाउट है ना प्रोडक्ट की क्वालिटी में आयुर्वेदा की बात कर रहा हूँ तो आपने क्या करना है स्पेसिफिक कंपनी वाले से या तो BMR ले लो आप वी कैन बी गिवन टू एनीवन यू नो वो एक सॉफ्ट कॉपी है आपको व्हाट्सएप पे शेयर हो सकती है PDF या आपने मांगना है उनसे COA तो ये बहुत ही आवश्यक चीज है देखिए क्योंकि आपको पता है कि अगर मान लो कि मेरा
आप मेरे जीपी हो, मतलब आप मेरे फैमिली डॉक्टर हो, तो आप ही को पता है कि मुझे कौन सी सीजन में क्या होता है ना। तो मैं किसी और डॉक्टर के पास से ट्रीटमेंट अगर बाहर काम कराता हूँ तो उसकी इफेक्ट, और मैं आपका पेशेंट हूँ तो मेरे पे आपकी इफेक्ट, दोनों में काफी अंतर है। क्योंकि आपको पता है कि मेरा प्रीदोषा बैलेंस आप कैसे इतने साल से करते आए हो और आयुर्वेदा के साथ जोड़ के करते हो, है ना। सो आई सैल्यूट टू ऑल ऑफ यू कि आपने सही में अपने आप को आयुर्वेदा से जोड़ के इंडिया को और पूरे वर्ल्ड में इंडिया को आगे ले जाने के लिए जो भी आपका इतना सपोर्ट है आयुर्वेदा को, जिससे ये जो मैंने क्वालिटी वाली बातें बताई, क्यूसी वाली बातें बताई, है ना, ये क्वालिटी कंट्रोल को भी अब आगे ध्यान में रख के हम चलेंगे, तो ये हमारी सोसाइटी के लिए बहुत ही अच्छी बात है। पैसे इधर भी लेने हैं आपको पेशेंट से, और ऐसे अगर आपने स्टैंडर्ड और अच्छी प्रोडक्ट प्रैक्टिस करके लिया तो भी वहीं से उनका और भी अच्छा होना है। तो इस चीज़ को भी थोड़ा ध्यान में रख के हम चलें, तो सोसाइटी के लिए, समाज के लिए, सबके लिए बहुत अच्छी बात है। और ये सब बातें धीरे धीरे आपको पता होगा। एक लास्ट मेरा पॉइंट अभी भी याद आ रहा है तो वो मैं आपको एलिब्रेट करता हूँ कि एक ड्रग्स एंड मेडिकल एक्ट है, बहुत सालों से है, तो बहुत सालों से है, किसी का फोन चाहिए, लेकिन उस एक्ट को मोदी गवर्नमेंट ने पिछले 3 साल में बहुत ज्यादा स्ट्रिक्टली इसको अप्लाई किया है। तो आपने देखा होगा कि पिछले समय से न्यूज़पेपर में आप आयुर्वेदिक प्रोडक्ट की ऐड नहीं देखते होंगे, है ना। अब इसके साथ एक और चीज जोड़ी है गवर्नमेंट ने कि अगर मेरी लिवर टॉनिक है तो मैं वहां पे लिख नहीं सकता कि ये पेट के दर्दों के लिए लाभदायक है ना। अगर कोई लिख रहा है तो उसको बंद करना पड़ेगा, लेकिन उसके अंदर औषधियां जितनी भी है वो कौन सी यूसेज के लिए काम करती है वो मैं आपको एलिब्रेट करके बता सकता हूँ, क्योंकि वो या तो आप भाव प्रकाश में है या आयुर्वेदिक फॉर्मुलेटरी ऑफ इंडिया वो बताती है, क्योंकि वो एक स्टैंडर्ड एसओपी है। तो ये बहुत अच्छे अच्छे चेंजेस गवर्नमेंट ऑफ इंडिया की ओर से सोसाइटी के लिए आ रहे हैं आयुर्वेदा में। और आपको ये ध्यान में रखना है कि ये सारी बातों की जहाँ से भी नॉलेज आ रही है थोड़ा थोड़ा अप्लाई करेंगे, सोसाइटी के लिए अच्छा है, आयुर्वेदा के लिए अच्छा है। थैंक यू। নমস্কার, উপস্থিত সবাইকে আমার আন্তরিক ধন্যবাদ। মঞ্চে উপবিষ্ট মহামান্য অতিথিদের আমার আন্তরিক ধন্যবাদ। আমি ডক্টর চঞ্চল ভট্টাচার্য, কল্যাণীতে থাকি, কল্যাণী ইনস্টিটিউট অফ যোগা অ্যান্ড আকুপ্রেশারের কনভেনার। আকুপ্রেশার নিয়ে 35 বছরের প্র্যাকটিস, এবং আমার হাত দিয়ে এমন এমন মানুষ উপকৃত হয়েছেন তার জন্য সামান্য সময়ে বলে পুরো ব্যাখ্যা করা সম্ভব নয়। তবে আপনাদের জানকারির জন্য একটু ইনফরমেশন দিই যে আকুপ্রেশার কি হতে পারে। তার কারণ এখানে উপস্থিত কেউ আছেন যে আকুপ্রেশার প্র্যাকটিস করেন, একটু হাত তুলবেন। থ্যাংক ইউ, একজনকে পেয়েছি অন্তত। এটা একটা অদ্ভুত প্র্যাকটিস, এবং আমিও অন্য সিস্টেমে থেকে হঠাৎ করেই এই সিস্টেমে এসেছি। এবং এখানে সুবিধা হচ্ছে যে একজন যে কোনো ধরনের পেশেন্ট আপনার কাছে এলো, সেখানে প্যাথোলজিক্যাল টেস্ট ছাড়া আপনি শুধু হাতের ওপর চাপ দিয়ে বলে দিতে পারেন সেই পেশেন্টের এই মুহূর্তে কি সমস্যা আছে। ইন্ডিয়ান সার্কামস্ট্যান্সেসে যেটা খুব এক্সপেন্সিভ, যখনই একজন কোনো পেশেন্ট এলো, সে গলস্টোন হতে পারে, লিভার সিরোসিস হতে পারে, বা অন্য অনেক কিছুই হতে পারে। প্রাথমিক অবস্থায় ট্রিটমেন্টের জন্য আপনাকে যদি খুব কঠিন অবস্থা না হয় তাহলে আপনাকে প্যাথোলজিক্যাল টেস্টে পাঠানোর দরকার নেই। আমি স্পেশালি যেটা নিয়ে খুব অনেক বেশি কাজ করি সেটা হচ্ছে পেইন ম্যানেজমেন্টের ওপর। রিউমাটয়েড আর্থ্রাইটিস, অস্টিও আর্থ্রাইটিস, গাউট বা এই জাতীয় যে সমস্ত পেইন রিলেটেড প্রবলেম হয় তাতে নিজে যেহেতু আয়ুর্বেদের সঙ্গে আছি, আয়ুর্বেদ প্র্যাকটিস করি, কিন্তু তা সত্ত্বেও আমি জানি যে এই আয়ুর্বেদ, অ্যালোপ্যাথ বা অন্য যে কোনো প্যাথিতেই সবটা নিরাময় করা সম্ভব নয়। সেক্ষেত্রে আকুপ্রেশার এবং আয়ুর্বেদ দুটোকে যদি পাশাপাশি রাখতে পারি তাহলে কিন্তু রেজাল্ট অনেক বেশি হয়। তার কারণ সাইনোভিয়াল ফ্লুইড যখন শেষ হয়ে যায়, যখন দুটো পায়ে ঘষা লাগছে, মানে অস্টিওফাইটিক চেঞ্জেস হচ্ছে, সেখানে কিন্তু আকুপ্রেশার অনেকটা কাজ দেবে। এবং যদি আপনারা ইন্টারেস্টেড হন, আমার লেখা বই আছে, ডক্টর রফিক আনসারির জন্য আমি এখানে আসার সুযোগ পেয়েছি। আই এম থ্যাঙ্কস টু দ্যাট পারসন
যে উনি না থাকলে আমার হয়তো এই মঞ্চে আসা সম্ভব হতো না। তা যদি আপনারা ইন্টারেস্টেড হন, নেক্সট অনুষ্ঠানে আমি আপনাদের জন্য সবার জন্য আমি বই দিতে রাজি আছি, ফ্রি অফ কস্ট, কোনো অসুবিধা নেই। সবাই অন্তত জানতে পারবেন যারা প্র্যাকটিস করছেন। আমি এই সাবজেক্টে 35 বছর প্র্যাকটিস করছি, এমটি ইন আকুপ্রেশার। ফলে কি হবে, এই এক্সপেরিয়েন্সটা আপনারা পেয়ে যাবেন কি করে করবেন। আমি মালদার এক বিখ্যাত মানুষের ব্রেন টিউমার হয়েছিল, ভেলোর থেকে ফিরে আসার পরে ওনার অবস্থা এমন হয়েছিল এবং ওখান থেকে বলা হয়েছিল 5-7 দিনের বেশি বাঁচাই সম্ভব না। তিনি এখন দিব্যি বেঁচে আছেন, ব্রেন টিউমার ভালো হয়ে গেছে। প্রমাণ চাইলে প্রমাণ দিতে পারি। আব্দুল আহাদ 3টে সাবজেক্টের উপর মাস্টার ডিগ্রি করা আছে ওই ব্যক্তির, যার ব্রেন টিউমার হয়েছিল। তিনি একটা স্কুলের টিচার, এখনো বাহাল তবিয়তে বেঁচে আছে। তো আকুপ্রেশার এরকম রেজাল্ট দিতে পারে। এবং ধরুন গল স্টোন 5, 6, 7, 8 mm 1-1.5 মাসে 2 মাসের মধ্যে বের করে দেওয়া সম্ভব। কিডনি স্টোন অলসো। এরকম ম্যাজিক্যাল কিছু ট্রিটমেন্ট আছে, যে ট্রিটমেন্ট গুলো আপনারা অবাক হয়ে যাবেন। আপনি হঠাৎ করে অজ্ঞান হয়ে গেছে বা বাড়িতে কেউ একজন অজ্ঞান হয়ে গেছে, আপনি যত বড় ডাক্তারই হন, এখানে বিশিষ্ট ব্যক্তিরা আছেন, মঞ্চে আছেন এবং আমাদের সঙ্গে আছেন, কারোর পক্ষেই ওষুধ ছাড়া সেই ব্যক্তিকে বাঁচানো কি সম্ভব? কেউ হাত তুলবেন? সম্ভব? বাট আকুপ্রেশারে সম্ভব। আই হ্যাভ ডান মেনি এক্সপেরিয়েন্স ইন দিস রিগার্ড। সম্ভব। এইগুলো যদি আপনারা শিখতে চান, আমি শেখাতেও রাজি আছি। বই তো পাবেনই, যদি আপনারা আলাদাভাবে শিখতে চান আমি আপনাকে শেখাতেও রাজি আছি। ইয়েস স্যার, ইউ হ্যাভ টু সে সামথিং। ইয়েস রাইট। ওকে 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 ওকে, থ্যাংক ইউ। দেখুন, আকুপ্রেশারের প্রসেস 1-8 দিনের মধ্যে শেখানো সম্ভব নয়। Good evening, I'm Dr. Deepak. Practicing as a consultant orthopedician at lab. I would like to ask sir that how does the salivary fluid comes? Because I have been trained in Ganga, the best setup in Asia. They have never told me that with the acupressure you can link the fluid inside. So I would be very grateful that if he explains how the fluid comes by acupressure. দেখুন, এটা একটা আলোচনা সভা, যদি আরো ডিটেইলসে যাই, অনেক বেশি সময় যদি আপনারা দিতে চান আমার কোনো অসুবিধা নেই। প্রোগ্রাম 10 মিনিটের প্রোগ্রাম। ইনস্পাইট অফ দ্যাট আমরা বেরিয়ে প্রোগ্রাম হওয়ার পরে আমি থাকবো 5-10 মিনিট আপনাদের। Divine 7 branches, 720 bed only orthopedics, nothing else in Coimbatore. They have trained me to deal with the bones and the joints. They have never explained me that this will come. If it is grade 3, they have to operate. They have never told. And Mr. Soni also told that supplements. I deal with the bones fractures. In acute case, you have to go with the allopathy. Allopathy is my mother medicine. Other subjects are supplements. Anything, they are just supplements. They will. পেরিফেরি থেকে আমাদের কাছে আমার এসএসকে মেল, আমার চেম্বারে অনেক পেশেন্ট আছে যে স্টেজ 4 এ আছে, ফাঙ্গেটিং গ্রোথ নিয়ে আসছে। আমরা তখন জিজ্ঞাসা করি, আরে বাবা এতদিন কি করবেন? দে আর পুয়ার পিপল, দে আর উইক পিপল, দে আর আনএডুকেটেড পিপল। বলে না, আমরা তো হোমিওপ্যাথি ট্রিটমেন্ট, অ্যালোপ্যাথি ট্রিটমেন্ট আমরা করছি না। তখন আমরা খুব দুঃখিত হই। কেন? বিকজ at that stage we can do nothing. At that stage none in the world কোথাও কিছু হতে পারে না। That is first stage, any stage. So when I will request, a humble request, कि যখন ক্যান্সার ডিটেক্ট হলো, you detect the case. আপনারা এফএসসি করুন, সুগার বায়োপসি করুন, কেসকে ডিটেক্ট করুন। If it is diagnosed as a cancer, আর আপনারা ট্রিটমেন্ট করুন। আমি বলছি না কি ট্রিটমেন্ট করুন না for 1 month, 2 months. But if your drug, if your medicine, either be homeopathy or Ayurvedic, is not responding, অনেকজন চলে গেছে, at least 200 people has gone. মানে আজকে তো গুড, আমি এটা আগেই বলার আমার সুযোগ পাইনি যখন দ্য হল ওয়াজ ফুল, কি সিটিং আট দ্য নার্সিং সেন্টার in SS camp, they feel pathetic to solve the diseases. लोग आ से एकदम फोर्स स्टेज
যখন দেখছেন কি 2 or 3 মাসে আপনাদের ডিজিজ প্রোগ্রেস করছে, ডিজিজ আর রেসপন্ড humble request because every life is important to us. Every life, even a single life, they are uneducated, poor people. They don't understand. Private korte parbe na, but at the government institute we are there to treat them. The timely send kore den if they are not responding. Etai amar request hoche. Annobhave never now, please, because there might be ego problem, but in some diseases, once it's crossed the 4th stage, please refer the patient to our center. Thank you so much. अस्सलाम वालेकुम, नमस्कार। मैं डॉक्टर मोहम्मद सलामुद्दीन, मैं एक चाइल्ड स्पेशलिस्ट हूँ। देखिए, सिस्टम ने जो डिवाइड किया है सारे डिपार्टमेंट्स को, आयुर्वेदिक डिपार्टमेंट अलग, होम्योपैथिक है, यूनानी है, एलोपैथी है, सारे डिपार्टमेंट अपने जगह पे सब इम्पोर्टेंट है, सब अच्छे हैं, लेकिन ये हमें जरूर समझना चाहिए कि किसको कहाँ तक क्या इलाज करना है। जैसे सब लोगों ने कहा है, ये बहुत जरूरी चीज है। हम लोग भी आयुर्वेदिक और यूनानी दवाई यूज कर रहे हैं। आज बच्चों में हमको नहीं लगता कि कोई ऐसे डॉक्टर हैं जो न्यूपेप्टिन नहीं देते होंगे बच्चों को पेट दर्द के लिए। सारे लोग देते हैं। न्यूपेप्टिन क्या है? एक आयुर्वेदिक दवा है जो पेट दर्द के लिए हम लोग जो देते हैं। कोलिकेट क्या है? एक आयुर्वेदिक दवा है। तो हम भी दे रहे हैं। अभी आजकल हावड़ा में कई सालों से देख रहे हैं कि हेपेटाइटिस ए वायरस इन्फेक्शन बहुत ज्यादा बच्चों में हो रहा है। हेपेटाइटिस ए हम लोग जानते हैं कि गंदा पानी खाने से होता है। एक वायरल इन्फेक्शन है जिसमें लिवर की बीमारी होती है। अब इसमें ज्यादा से ज्यादा हम लोग आयुर्वेदिक दवा ही दे रहे हैं। इसमें यूटिलेट टैबलेट देते हैं, अर्सिडोक्सिकोलिक एसिड, ये एक तरह का आयुर्वेदिक दवा है। इसमें हम लोग सॉर्बिलिन सिरप दे रहे हैं। तो ये क्या है? आयुर्वेदिक दवा है जिससे हम लोग, लेकिन हाँ, ये समझना पड़ेगा कि हमको कहाँ तक देना है, कब तक देना है, बीच बीच में टेस्ट करवाना है, जरूरी है। कहीं लिवर फेलियर में चला जाए, एक्यूट लिवर फेलियर चला जाएगा, फिर तो हमें अलग तरह से देखना पड़ेगा। इसलिए हर डिपार्टमेंट का एक लिमिट है कि कहाँ तक हमें देखना है, कहाँ तक संभालना है। सब कुछ यूनानी और एलोपैथी आयुर्वेदिक में नहीं संभाल सकते हैं। तो एक्यूट कंडीशन के लिए, जब क्रिटिकल कंडीशन हो, तो एलोपैथी बनाया गया है कि अगर एक बच्चा हमारे पास सांस की दिक्कत लेकर आ रहा है तो हम उसे आयुर्वेदिक के लिए या यूनानी के लिए वेट नहीं करेंगे। मैं देखूंगा कि उसे क्या करना है। अगर वेंटिलेट करना है तो मैं वेंटिलेट करूंगा, अगर सीपेट देना है तो सीपेट दूंगा। तो इन सब चीजों का ध्यान रखना है और सारे डिपार्टमेंट अपने आप में इम्पोर्टेंट है। अगर सही से कायदे से सारा ट्रीटमेंट अपने हिसाब से, अपने लिमिट के हिसाब से करना है और ये समझना है कि कहाँ रेफर करना है। रेफर एक बहुत बड़ा इंपॉर्टेंट चीज होता है। रेफरल सिस्टम जो है इसलिए बनाया गया है कि हमें जो हमारे हाथ से अगर नहीं है तो मैं उसे रेफर कर दूंगा। ठीक है भाई, सही टाइम पर आप चले जाओ, अच्छी जगह पे जाओ, वहां तुम्हारा शायद इससे बेटर इलाज हो पाएगा। तो इसका ध्यान रखना बहुत जरूरी है। थैंक यू। बहुत बहुत शुक्रिया हमारे मोहतरम डॉक्टर हजरात। आप लोगों ने अभी सुना, देखा और हमारे बीच बहुत ही बड़ी शख्सियत, इंट्रोडक्शन का मोहताज नहीं है, डॉक्टर मोहम्मद शकील अंसारी साहब हमारे पास मौजूद हो गए हैं। कुछ घरेलू उनके एरिया की बीमार हो जाने की वजह से सर लेट हो गए, तो मैं अभी बुलाना चाहूंगा जनाब शकील अंसारी साहब को।